जय जोहार संगवारी हो, कइसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो आप मन देखे रहा पिछला वीडियो में कि हमन काली माता के दरबार गे रहेन, ओकर बाद उहाँ से निकले के बाद रास्ता में ही ओकर घर के पास में लाली गुलाली के जेन पौधा रहिथे ना फूल वाले, तो एमेर हमन ला पीला रंग के दिखिस हे। अउ हमर इहाँ देखे ह तेन वाले ह तो सफेद रंग के हे, अउ एह पीला वाले, तो बीजा ओम लगे रहिस हे ना, तो ओही ला निकाले लग गे रहे हन हमन। बीजा ह एखर बहुत आसानी से लग जथे, तो निकाल लेथन, काम आही लगाए के, है ना। मैं ह ना एकर तीन कलर देखे हंव, एक ठो सफेद, एक ठो गुलाबी अउ एदे पीला। तो अउ कौन कौन सा कलर के होथे, बताहा मोला, अगर आप मन ला पता होही त। पास म दुर्गा बैठे हे ना, तो दुर्गा पंडाल म जावत हे सब महिला मन पूजा करे। तो चिंटू ह ओमन ला देख के चिल्लावत हे, "एती आना, एती आना," अइसे कहिके कहत हे, पर हमर संग म हे, अइसे समझत हे के का समझत हे ओह, तो ओइसने बोलत हे। अउ पिछला वीडियो जेन हवय ना, काली माता निकले रिहिस वाले वीडियो ल डाले रहे हन, तेन म अंधविश्वास बोले गे हे अउ बोले गे हे बकवास, है ना। तो मैं बस यही बोलना चाहत हूँ कि कोखरो आस्था ला, कोखरो श्रद्धा भक्ति ला, कोखरो भावना ला बिल्कुल भी ठेस मत पहुँचावा। अगर नहीं माना तो मत माना, कोई नहीं कहत हे माने ला, जेन नहीं माना तेला माना कहिके नहीं कहन। अउ हाँ, एतका बोल सकथन, जेन मानत हे उंखर भक्ति भाव ला बिल्कुल भी ठेस मत पहुँचावा, यही निवेदन हे आप मन से। अगर कुछ भी कंफ्यूजन होथे या फिर जेन वीडियो हे ओ चीज़ म, ओमा आप मन ला कुछ भी चीज़ समझ नहीं आथे, ओमा आप मन पूछ सकथा, बिल्कुल पूछ सकथा, प्यार से पूछ सकथा, है ना। तो एमा आप मन ला समझ म नहीं आहे शायद कि काली माता का बोलत हे, एतका कन देवी ल का करहूँ, ऐसे बस आप मन सुने ह तो। समझ नहीं आइस त बिल्कुल मोर से पूछ सकत रहा, लेकिन आप मन बकवास बोल दिए ह तो अच्छा नहीं लगिस मोला वो चीज़ ह, है ना। तो मैं बता देथव कि ओह का बोलिस तेन ला। ओह मतलब जेला काली माता चढ़थे तेन ह बोलिस हे कि ओखर ना जिए के कोई उम्मीदे नहीं रहिस हे, समझ लेवा। ओकर तबीयत बहुत ज़्यादा खराब रहिस हे, तो ओकर दोस्त मन ओला लेके गे रिहिन हे कहाँ, कोई मंदिर लेके गे रिहिन हे। तो एदे, ए वाले मंदिर हे ना, एहू मंदिर म आए रहिस हे काली माता ह, तो ओकरे सेती आप मन ला दिखात हव मंदिर ला। अउ जेन ओ मोर पिछला वीडियो हे ना, जिहाँ हमन सहिना बाबू मन इहाँ गे रहेन, तो उहाँ जाए से पहिली जेन सतबहिनिया मंदिर म गे रहेन ना, उहाँ तक गे रहिस हे काली माता ह। तो हाँ, मैं बात करत रहेंव ना कि वो का बोलत रहिस तेखर बारे म। तो माता रानी बोलत रहिस हे, हमन माता रानी बोलथन जेला चढ़थे तेला भी। तो बोलत रहिस कि मोर तबीयत ठीक नहीं रहिस हे, तो मोर दोस्त मन मोला कोई मंदिर लेके गे रहिन हे। तो मंदिर म जाए के बाद जेतका देवी हे, देवी मन के नाम भी बताइस हे। तो बहुत कन जेन देवी हे, ओमन सब प्रगट हो गे रहिस हे, अउ प्रगट होइस हे, अउ मोला बोलिस हे कि तोर साथ म जाबो, अइसे कहिके। त मैं बोल दे हूँ, मतलब वो अपन राय बताइस हे कि मैं बोले हूँ, मैं ह नहीं लेग सकँव माता रानी, मोर घर म जगह भी नहीं हे, अउ मैं ह सेवा सत्कार नहीं कर पाहूँ, मोला क्षमा करहा, अइसे कहिके बोले हूँ। अइसे बोलिस हे, बस बात एतके, अउ कुछ नो हे, है ना। तो एदे आगेन हम अब अपन घर में, मतलब पहुँचने वाला हन। अब एती हे सतबहिनिया मंदिर, एदे पूरा इहाँ तक आ रहिस हे माता रानी ह। तो ओही ला मैं आप मन ला दिखाए हूँ। तो अब जाथन हम अपन घर। अब साते रात के तो ऐसे ओखर पूरा सिंगार म दर्शन नहीं हो पाए रहिस हे, तो माता रानी से आशीर्वाद ले बर चल दिए रहेन घरे म उंखर माता रानी के दरबार म। तो अब आ गे हन हमन अपन घर। नानू ह नइ गे रहिस हे, ओह इही मेर राखत बइठे रहिस गेट तीरा, तो बइठेच हे, हमन आए हन तब भी से बइठे हे ओही मेरा। फिर हमू मन इही मेर बइठे रहिबो, अच्छा लगथे ए मेर बइठबे त। अउ पेड़ के छाँव भी रहिथे, त पेड़ मेर भी बहुत झन बइठे रहिथे। तो ना गुपचुप के ठेला जात रहिस हे, त गुपचुप खाए के मन लग गिस हे, त खात हन गुपचुप। बहुत बढ़िया बने हे गुपचुप ह, मजा आ गिस हे खाए म। अउ वैसे तो ज़्यादा कन खाए नहीं हन, लेकिन अमली पानी ना मैं पिए हूँ भाई, मजा आ गिस अमली पानी पिए म। ऐसे मन लगत रहिस ना कि पूरा जेतका एक गिलास हे ना, तेन सब ला पी लूँ कहिके, लेकिन थोड़ा से बचा दिए हूँ, सब ला नहीं खाए हूँ। तो चिंटू ला सुक्खा वाले दे दिए हे, ओहू खावत हे अपन। तो खा पी लेबो, ओखर बाद फिर हमन ला कहीं जाना हे, कहीं जाना हे हमन ला। तो कहाँ जाना हे, चला आप मन देख लेहा, है ना। आप मन भी जहा नहीं हमर संग में बैठे ला। अभी तो गोलुए ह आराम से खात हे, त इही ल खाएन देबो आराम से, ओखर बाद फिर हमन ला मिलही। है ना। तो पारी पारी अइसने करके खाबो। भारी मजा आ गे गुपचुप खा के। गुपचुप तो तीने चार ठा खाए हंव, तीने चार ठा खाए हंव गुपचुप ला, लेकिन पानी ना सब ला पी दे हंव। आधा गिलास ले कुछ ज्यादा रहिस होही। मजा आ गिस हे। अब जो भी होगा देखा जाएगा, है ना, का करबो, अब नुकसान करही त पिए बर तो पी दिए। अउ पी लेतेंव तइसे लगत रहिस, लेकिन थोड़ा से स्वास्थ्य ला भी देखे ल पड़ही, है ना। तो अभी ना 2 बजत हे, 2 बजत हे, अउ हमन जात हन राहुल के दादी मन इहाँ बैठे ला। तो चला, आप मन भी, है ना। तब हम जात हन ना, त अम्मा बर चप्पल, ए देख, नानी धर लीच, चप्पल लेके जात हन। मैं देला पहिरे। कई ठो वीडियो में आप मन राहुल ला भी देखे होहा अउ ओखर दादी ला भी देखे होहा। तो ओखरे इहाँ जात हन बैठे बर। ओखर दादी ना बोलिस हे के अपन बहू बेटी मन ला बैठारे लाबे, एको पइत नइ लाए हच, अइसे कहिके, मही बस आथंव, तुमन नइ आवा कहिके। त अम्मा लेगत हे बैठारे बर हमन ला, अउ हमन जल्दी आ जबो ना, नानू मन ला तखतपुर जाना हे, तेखर सेती चिंटू ल लेके नइ आथन, थोड़ा सा बैठबो तहाँ चल देबो कहिके। तो चिंटू ला बाबू ह रखे हेवय। तोर दादी नहीं है का रे, सोनिया? ए सोनिया, तोर दादी नहीं है? जेन मेर ले हमन मुड़े हन ना एती आए बर, तेन मेर ले पूरा शुरू से लेके आखिरी तक ए लाइन के पूरा सब घर ह उंखरे। ओए तक नहीं कहा तो सो गे का? ले भाई के तो सोए रही, तो सोए रही। तो थोड़ा देर बैठे रहे हन, तो ए सामने में जेन बैठे ना, ओह राहुल के बुआ ए, अउ एदे रहिस राहुल के दादी। अउ लइका मन तालाब ले ना, एदे कमल के फूल अउ पोखरा लेके आए हे, तो कमल के फूल ओही में रहिस ना, तब मैं ह रख लिए हूँ फूल ला। बहुत सुंदर खुशबू, एकदम मस्त खुशबू आथे फूल ले। तो इहाँ ना मैं ह, ए घर मन तो अभी-अभी बनिस हे, जेन उखर सब, हमन छोटे-छोटे रहेन ना, तेन समय के मैं आए रहेंव, जब उखर पुराना घर रहिस हे तब के। ओखर बाद मोला पता नहीं रहिस कि इंखर मन के घर कइसना होही। अब बहुत पहिली के मैं बात करत हंव, तब के आए हंव एती बर, ओखर बाद नहीं आए रहेंव। तो अच्छा लगत हे एती बर आए के बाद ना। एदे कमल के फूल पूरा खिल गए, बहुत सुंदर दिखत हे ना फूल ह। तब मैं फूल ला आप मन ला दिखात हंव, अउ खुशबू भी बहुत आत हे सही में। तो अच्छा लगत मोला। तो अब एला ना मैं ह लइका ला दे देहूँ। बैठ गे ना, एतके कन बैठबो है ना, पूरा झुंड झड़ाका हे एती बर। ए लाइन ह पूरा इहाँ उहाँ जेन दिखत ना, तेन सब उंखरेच ए। ओही ला मैं देखत हंव कि ओही डहन कोठार रहे ना, तो ओही डहर हमन ह बचपन म खेलन, धान वान रखाए रहे, त ओही ला देखत हंव। ओही डहर अजगर निकले रहिस ना एक पइत। ओती। हाँ, बांस कती। लाला पकड़ डरिस बोरी म। ओती ह पूरा झुंझाट हे, एकदम डरावना टाइप के। अउ तो ओही डहर ना अजगर निकले रहिस हे, जब हमन छोटे रहेन तेन समय, तो ओही ल मैं सुरता करत रहेंव, एती बर तो अजगर निकले रहिस हे ना कहिके, त बतात हे ओही ला, हाँ निकले रहिस कहिके। तो एती चिंटू ला लेके आ गे हे दुर्गा ह, भागवत होथे तेन मेरा लेके आ गे हे। हमन ला देखत रहिस काही मेर ले उमन ह, तो हमन आ गे हन ना, तब हमरे मेर लेके आवत हे। ये दे कोन आए हे हमर घर? तखतपुर गे रहिस हे इमन, ये दे एक झोला का का लाए हे, देखबो चला, हमर बर खई लाए होही, है ना? चिंटू घूमे घूमे गे हे, देती त खेलत हे। कती हे? सुहाना, चिंटू तुहरे ही हे का, लेके आबे तो। आ। ए लेवा कहत नानू ह, एदे का लेवत हे? दे हरे खई कहत हे। ए टमाटर वगैरह, वो बर्तन। नानू मन तखतपुर ले आ गे हे, अउ एदे का का लेके आए हे, दिखा दियो ना आप मन ला। तो ज़्यादा नहीं दिखाए, बस थोड़ा सा दिखाए, तो मैं बता देता हूँ का ए तेला। तांबा के गुंडी ए, ओमा पानी पीबे त अच्छा होथे कहिके कहिथे। अउ ए मेर मैं आप मन ला दिखात हूँ जिहाज, जिहाज नहाकत हे, तो मैं सोचे आप मन ला भी दिखा दऊँ। ओकर बाद फिर रात के समय हो गे हे। रात के समय म जब इमन हमर छोटे काकी ए, जेन तखतपुर म रहिथे तेन, तो इमन हथनी कला गे रहिन हे, तो उहाँ ले आइस हे ना, तो रास्ता म हमर घर भी पड़थे, तो हमरो घर म आए हे। ज़्यादा देर नहीं रुकय, जल्दी जाही, काबर के तखतपुर म आज काली निकलइया हे ना, तो काली देखे ल जाही इमन ह, तेखर सेती जल्दी चल दिही, नहीं रुकय। तखतपुर के काली ह ना बिल्कुल 7 दिन म ही निकलथे, चाहे साते आठे एक होय, चाहे छठ साते एक होय, चाहे चौथ पंचमी एक होय, ओखर से कोई मतलब नहीं रहय। बिल्कुल 7 दिन होथे ना, तो 7 दिन म ही निकलथे, ओखर से पहिली नहीं निकले। अउ माता रानी अभी बहुत क्रोधित हे, देख सकथव आप मन। प्रेम से बोलो। जय माँ काली। प्रेम से बोलो। जय माँ काली। सारे बोलो। सारे बोलो। मिलके बोलो। मिलके बोलो। माता, माता की जय। काली माता की जय। माता, माता की जय। काली माता की जय। माता, माता की जय। काली माता की जय। हमन कई बार गे हन देखे ला, त अइसना काली माता रुक रुक के बिल्कुल नहीं जात रहिसे, वो सीधा ना मंदिर म ही जाके रुके, लेकिन ए दरी तो रुक रुक के जात हे अउ बहुत क्रोधित दिखत हे, त मारत भी हे। अउ पहिली हमन सुने रहेन कि कोई ओकर रास्ता म आथे अउ परेशान करे के कोशिश करथे, त ओही बस मन ला मारथे कहिके, लेकिन ए दरी कुछ ज्यादा ही हुल्लड़ हो गिस कहिके बतात रहिन हे देखइया मन। त उहाँ ना दू ठो काली ही निकलथे, मतलब एक ठो निकलथे भ्रमण करे अउ एक ठो ह कांटा के जेन झूला रहिथे ना, ओमा झूलथे कहिके कहिथे। त मैं देखे नहीं रहे हूँ, डर के मारे नहीं जात रहे हूँ देखे ला। त एदे देख सकथव अभी। त आज के वीडियो बस इहें तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।